भगत सिंह सुखदेव राजगुरु जैसन वीर सपूतन के फांसी के फंदा पहिरौलस जे पापी साक्षी बनके ओकर चीर करे जा ओके दिहलस फल गद्दारी के गाथा आज सुनावत बानी ओही पूज्य कटारी के। सन 1907 मई के बुध 15 तारीख रहे। देश रहे परबस टूवर अस बेबस कठिन कलेश सहे। दुख के भक्सावन अनहियरिया में उजास कुछ लौके ना। तिल तिल मुअत स्वतंत्रता के आस सांस कुछ लौके ना। रहे जवानी जागत फिर से हेराइल धन पावे के। आजादी के बलिवेदी पर हंसी हंसी प्राण चढ़ावे के। भारत माता के जय बोलत के सरिया ध्वज लहरावत। निकलत रहलन लोग सदन से गीत वीर रस के गावत। क्रांति यज्ञ में आहुति बन के कूदत रहलन नर नारी। ओही समय दिवाकर जैसन उपजल एगो चिनगारी। महावीर स्वामी के पावन जन्मस्थली निराली में जन्मल एगो वीर बिहारी पुण्य भूमि वैशाली में। राम बिहारी शुक्ल पिता पर कृपा भइल जग पालक के। सोच समुझ बैकुंठ धराइल नाव मनोहर बालक के। नित्य बढ़ेले शुक्ल पक्ष में जैसे ज्योत चनरमा के। तेज बढ़े बैकुंठ शुक्ल के वैसे संस्कार पाके। बचपन से वो आगे रहलन कुश्ती या तैराकी में। लागे नामन विद्यालय के पटरी दुधिया टांकी में। मन लागे संघर्ष आग में जारी जारी तन संवरे में। समय और गंडक के उल्टा धार चीर के पंवरे में। चाचा श्री योगेंद्र शुक्ल जी क्रांतिवीर नेता रहलन। एगो सक्रिय बागी दल के सम्मानित मुखिया रहलन। गाथा उनकर त्याग वीरता साहस शौर्य अपार भरल। सुन किशोर बैकुंठ शुक्ल के मन पर अमिट प्रभाव पड़ल। धीरे धीरे राष्ट्रवाद के बिया फूटल अखुआइल। जीवन व्यर्थ गुलामी के बा मन में ई विचार आइल। दशा देश के देख बरल तब आगी यस उनका तन में। जैसे जेठ मास में लहके दावा नल कौनो बन में। उनकर विद्रोही विचार सुन चिंतित भैलन बाबूजी। ममता में बांधे के बहुते कोशिश कैलन बाबूजी। बेड़ी बनी बियाह सोच के बेटा के शादी कैलन। तब्बो उ बैकुंठ वीर के प्रण के ना तूरे पैलन। छोड़े एक दिन परिजन प्रियजन प्रिया नेह नाता सबसे। चल दिहलन बैकुंठ त्यागी घर चाचा के सहचर बन के। करके आपन जीवन अपना धरती माई के नावे। आजादी के अलख जगावस घूम घूम गावे गावे। जेल बन गईल पावन तीरथ व्रत उपास बनल अनशन। स्वतंत्रता के जपमाला पर जय जय भारत के सुमिरन। लेके मंत्र क्रांतिकारीन साधक सिद्ध उदासीन से बन बन के बासी बन गईलन हृदय बनल सन्यासीन के। सन 1928 में एगो घटना घटित भइल। जेकर फलस्वरूप भारत के देश काल सब बदल गईल। हत्यारा सांडर्स मराइल मिलल दंड ओ पापी के। वीर भगत सुखदेव राजगुरु भैलन तारा आँखी के। देश चंद्रशेखर सुभाष के रास्ता पर दौड़े लागल। गांधी जी के आवाहन पर युवा उहाई से जागल। गोरन के डर लागे लागल दिन दिन बढ़त एकता से। लौकल जे विद्रोह बढ़ी त डेरा उजरी हवा से। नया नया कानून बना तब लगलन अत्याचार करे। जैसे आजादी आंदोलन जल्दी से कमजोर पड़े। दुगना शोषण शुरू हो गईल दीनहीन मजदूरन के। खूब लगान लदाए लागल बनियन और किसानन पे। ओ लोगन के कहरल रोवल राजमहल तक जाए ना। नेता भैलन गूंग बहिर सब उनके तनिक सुनाए ना। खोले खातिर बंद कान तब युवा फेर आगे अइलन। असेंबली में बम फूटल भगत सिंह हाजिर भैलन। चलल मुकदमा तीनों जनपद पुलिस जोर सब अजमौलस। बाकिर बिन गवाह के कौनो दोष सिद्ध ना कर पौलस। जब वीरन से जीत न पाइल हार गईल सब ओरी से। शासन द्रोही खोजे लागल जुगत लगा तब चोरी से। सुफल हो गईल कूटनीति फिर भारत खुद से हार गईल। घोष फड़िंद्र नाव के साथी तनिके में गद्दार भइल। उ गद्दार अदालत में जब सरकारी गवाह बनलस। भगत सिंह के फांसी के तब मुंसिफ हुकुम सुना दिहलस। फिर आइल उहो दिन जहिया चारों ओर अन्हार भइल। पूरा देश शोक में डूबल धरा लोर में डूब गईल। 23 मार्च 31 के जब सूरज पश्चिम में गईलन।
तब लाहौर जेल में एगो औरी सूर्यास्त भइलन। निर्धारित दिन से दिन पहले चढ़ल वीर फांसी जहिया, सत्य अहिंसो के कीरति पर अमिट दाग लागल तहिया। तीन तीन गो मोती टूटल जब माई के माला से, भारत के जनमानस धधकल प्रबल क्रोध के ज्वाला से। उतरल खून आंख में धीरज, खुद धीरज के डोल उठल, दिशा दिशा उन्मादित होके बदला बदला बोल उठल। ओने नीच फरिंद्र फिरंगिन के दीहल दौलत पाके, बनल बेतिया के व्यापारी बसल बिहारे में जाके। भुला गईल ई धरती उह जेवन सगरो भार धरी, बाकिर गद्दारन के तन के बोझा ना स्वीकार करी। एक दिवस बिहार में पहुंचल संदेशा पंजाबिन के, खून का बदला खून लिहल ई अटल नियम ह बागिन के। रउआ सब कहियाले ऐसे बैठल बैठल रोइब जा, एक कलंक के धोइब जा जे जिंदगी भर अब ढोइब जा। सुनते लहर खुशी के दौड़ल सब बिहार के वीरन में, हम मारब के तब होड़ मचल रणधीरन में। भैल बैठकी हाजीपुर में जुटल क्रांतिकारिन के दल, उहवा श्री बैकुंठ शुक्ल के ई पुनीत दायित्व मिलल। जैसे राम काज के पाके फरकल तन बजरंगी के, ओइसे चलल वीर संग लेके सिंह चंद्रमा संगी के। तैयारी में भेष बदल के साधारण किसान बन के, दोनों जन बेतिया पहुंचलन छिपके पुलिस प्रशासन से। नगर बेतिया में फरिंद्र के बड़ा मान सम्मान रहल, उहवा के मीना बाजार में ओकर बड़ी दुकान रहल। रहे देशद्रोही प्रसिद्धि पौले बहुते सस्ता में, ऐसे पहुंचे में कठिनाई भइल न तनिको रास्ता में। बाहर रोक चंद्रमा के जब खुद दुकान भीतर गईलन, वहां ठाट से गद्दी ऊपर द्रोही के बैठल पैलन। सेठ बनल गद्दार देख के रोम रोम में आग लगल, तब बैकुंठ शुक्ल के स्वर में हर हिंदुस्तानी गरिजल। अरे दुष्ट गद्दार पातकी नीच नारकी पामर रे, बनले साहूकार बेच के महतारी के आचरते। ऐठल बाड़े बलिदानिन के जिंदगी के कीमत पाके, जियल बा धिक्कार तोर अब रुधिर सनाइल अन खाके। तकलस उ गद्दार चिहा के बाकिर कुछ बूझित जबले, धोती के फेटा से निकलल बिजुरी यस कटार तबले। भैल करारा बार तमक के छाती फारत निकल गईल, पाप करत के ना फाटलू हृदय विदारत निकल गईल। देके दंड देशद्रोही के चलल वीर ललकार करत, वंदनीय भारत माता के जस गावत जयकार करत। बदरी जैसन गरजत तड़पत करत घोर हुंकार चलल, जेवन छाती अड़ल राह में वो छाती के फार चलल। थर्राइल सरकार घोष के ऐसन निर्मम हत्या से, भइल घोषणा कीमत ले जा हत्यारा के धरवा के। गिरफ्तार भइलन कुछ दिन में अपने एगो गलती से, सजा सुनावल गईल मौत के श्री बैकुंठ शुक्ल जी के। करत इहे अफसोस कि सपना ना पूरल आजादी के, कह के फिर आईब ए माई चुमलन फंदा फांसी के। त्यागी जब जब राज बढ़ी नीचता और गद्दारी के, तब तब आई याद राष्ट्र के जवना परम पुजारी के। जे लिहलन प्रतिशोध भगत अस योद्धा युगावतारी के, उनका साथे बिनवत बानी उनका पूज्य कटारी के। उनका साथे बिनवत बानी उनका पूज्य कटारी के। वंदे मातरम।